पुन प्रथम आदिवासी ब्लॉग में जोहार। मैं पाकुरंग और आज के दिवाली बहुत ही अच्छा से जाते सबे मनाव का अहर नहीं शांति मोर से। और ऑलरेडी बम फुटेक सुना थे, बम सॉरी फटका फुटेक सुना थे। तो नानी भी खूब अच्छा से बाती उती दिले, मैं भी दिलो नानी के साथ में। आज है ना काल है एरकम बात लगे, तो इसी कारण से दोनों जन संगे बाती जला ली सिंगुल कारण से है नहीं हल बाती तो जला के लगी बोले हमारा जला ली। तो सो एखन ओ घर में जाओ। जस्ट छोटो मोटो क्लिक कौन भी है ना। सो थन घरे जाओ, जैकेट वैकेट लगाई के पूरा ठंडा भी लगो थे। और ये नतून घर बना थी, यदि पाक घर बना थी बहुत बड़का ले, कारण डांगर फैमिली उतना भी डांगर नहीं, थोड़ा डांगर है। तो सो घर में देखा। पानी है, पानी पानी पानी। So hi friend, good evening and happy Diwali. और जस्ट सिंपल से एबार हले और घर भी पार नहीं होता कारण से, तो बस छोटो मोटो ऐसे बातें जला जली। और बम फड़काई नहीं होता, ऑलरेडी बम फूटो थे नहीं फड़काले भी बहुत खुश। तथापिও कोरोना महामारी के लेके तथापि मानुष गिला हमनी के ये अंचल में जागोन इलाका में बहुत खिनी हेरी होते। और बहुत खिनी की बोलबो यहाँ और माने नहीं बुझाते इटा कारण से, माने कोरोना है बोल के बा किया है बोल के नहीं बुझाते, किंतु फटका बा बम एकदम फुटा थे ते माने निजे नहीं फुटालो होते, एकदम निजे फुटा रकम लाग गया थे। सो और मैं नेक्स्ट देखाबो এটা हमनी के रास्ता किनार के घर देखे लागे। तो सो आरो जाबो और काका घर जाबो और हमनी घर जाबो ओ बड़ो घर जाबो, वहाँ देखाबो थोड़ा किरकम जला है, किरकम थोड़ा किरकम कारटा किरकम थोड़ा दिखाते, ठीक है। सो एखन मैं दोकान जाबो, थोड़ा फटका आने के लिए दुई चार आनबो, छोटो छोटो आनबो, कम भी आन कर ज़्यादा दाम के नहीं, पैसा बर्बाद करे नहीं के। और दुकान में देखो की किया, ठीक है। चला तो डायरेक्ट दुकान में। काका घर दिए देखे के लिए और थोड़ा देवली बोला अच्छा लगता खूब भाल। बाप रे सिंपल बात क्यों उतना लाइट सेट नहीं लगा नहीं बार, तथापिও ভাল খুবই ভাল, যেহেতু এরকম এটাই हमनी কালচার বলে এরকম से आरो একটা टिकट यो कति हो यो टिकट 2 रुपया 500 छ 500। अच्छा भेटिन्छ कि माथि रहेछ। লটাৰী আহিব, খেলিবলৈ আহিব কেতিয়াবা আপোনালোকে আৰু যাব এনে আৰু 10 টকা 20 টকা কিমান টকা টিকেট? 2 টকা এইটো 5 টকা এই ওপৰটো, তাৰমানে এইটো ইয়াত পাব অলপ চলপ পাব আৰু 150 তেনেকুৱা পাব, ইমান নাপাব মই গম পাওঁ। তো ঠিক আছে যাওঁ না, ইমান লৈ গৈছো বেছি নলওঁ, কাৰণ গোটেই পৃথিৱীত আমাৰ ফুটি আছে, সেইটো কাৰণে ইমান লৈ যাওঁ, মনটো শান্তি হৈ যাব। ঠিক আছে যাওঁ, খুব ভাল ডেকৰেশ্যন। আৰু ঘৰ যাম, ভিডিঅ'টো দীঘল নকৰোঁ। তো এটা মোক অফাৰ দিছে, এটা বম দিছে। Okay bye bye, like কৰিব, ছাবস্ক্ৰাইব কৰিব মোৰ চেনেলটো কোনোবা যদি কৰা নাই, আৰু শ্বেয়াৰ কৰিব। তো হেপী দেৱালী। তো আহি পালো, आदिवासी कल्चर सो रेडी। और এই যে इतने में 100 टका संतुष्ट। इतना दुनिया, गोटा दुनिया फोटो थे, वो सब में संतुष्ट हो गया। तो मैं सिस्टर खातिर, बहन खातिर आइन दो दुई पैकेट काफी है। एकर दाम 25 टका बो। बुआ 10 टका। 25 टका ले ले। सो वीडियो के कैसन लगले? यदि अच्छा लगले तो लाइक करबा और सब्सक्राइब करबा हमारे चैनल के, यदि के नया है, और फटाफट जी करबा और हैप्पी दिवाली विश you और अच्छा से मनावा बोल के। ठीक है, ओके, था।